डियर कैंडिडेट्स शबाना नवाज़ सिंधी थॉट्स चैनल जे तवस्स सां तव्हां सां मुख़ातिबु आहियां अॼु पाण क्लास में जेको पढ़ंदासीं उहो आहे सिंधी ग्रामर पर उन खां पहिरीं सिंधी ग्रामर ठाहिण लाइ या कंहिं बि मुल्क़ जी का ग्रामर ठाहिण लाइ उन ॿोलीअ जी सूरत खती या अल्फाबेट जो हुजणु लाज़मी आहे इन लाइ मां सिंधी ॿोलीअ जी सूरत खती उन जे बुण बारे में तव्हांखे मुख़्तसरनि तौरु असांजी बदकिस्मती आहे जो अगरि तव्हां खां अंग्रेज़ी ॿोलीअ जी सूरत खती या अल्फाबेट लैटर्स या वाविल कॉन्सोन्ट लैटर्स हर सही अलॻि पुछिया हूंदा त तव्हांखे फिंगर टिप्स ते यादि हूंदा पर हीअ जेका नाल ॼाण मां तव्हां सां हा हिन वक़्तु वंडे रही आहियां उन जी असांजे नौजवान नसुल मां तमामु घटि खे ख़बर हूंदी जेका हिकु निहायत अफ़सोस कमल आहे पर बहिरहाल इहो हिकु वॾो टॉपिक थी वेंदो अचूं था पंहिंजे क्लास जे तर्फ़ु त जीअं त तव्हां खे नज़र अची रहियो आहे त पंहिंजी सिंधी सूरत खती अलफ़क बेबदक जा ॿावंजाह अखर तव्हांजे साम्हूं आहिनि हाणे सुवाल इहो आहे त सिंधी सूरत खती कॾहिं बुनियाद में आई सिंध ते जेतिरनि बि क़ौमुनि हुकमराननि हुकूमत कई अरब मोहम्मद बिन क़ासिम सिंध फ़ते कई ठीक उन सुमरा सम्मा अर्गुन तुरखान मुगुल करलोड़ा वग़ैरह वग़ैरह जेके बि हुयूं भले अरबनि खां अलावा उहे सभु सिंधी हुआ पर बदकिस्मतीअ सां उन्हनि सभिनी जे दौरे हुकूमत में असांजी दफ़्तरी या ऑफिशली ॿोली लिख पढ़ वारी ॿोली फारसी रही आहे अंग्रेज़नि जे दौर में असांजी ऑफिशली ॿोली सिंधी रही आहे न लाए जो असांजी सूरत खती अंग्रेज़नि जे दौर में वजूद में आई बुनियाद में आई असांजी सिंधी सूरत खती अरिड़हं सौ टेवंजाह में ठही ऐं सिंधी सूरत खती ठाहींदड़ कमेटीअ जो सरबराह सरबारटल फ्रेयर हुयो जंहिं उन वक़्ति मौजूदु कुझु मुसलमान ऐं कुझु ग़ैर मुसलमान माहिर तालीम ते हिकु कमेटी मुशहनि मेंबरनि ते मुश्तमिल हिक कमेटी ठाही ऐं उन्हनि सिंधी सूरत खती ॿावंजाह अख़रनि ते तश्कील ॾिनी उनखां पोइ सिंधी सूरत खती जा उणिवंजाह अख़र आहिनि सही हरफ़ सही मतिलबु कॉन्सोन्ट आहिनि ऐं ॿ अख़र हरफ़ इलत वाविल आहिनि सिंधी सूरत खती में जीअं त तव्हांखे ख़बर आ त असांजी सिंधी जीअं मां चयो त ऑफिशली ॿोली असांजी अरब फारसी रही आहे सिंध फ़तिह पहिरीं पहिरीं सिंध में इस्लाम अरबनि जे करे आहियो इन लाइ असांजी ॿोलीअ ते घणो तणो असर अरबी फ़ारसीअ जो बि रहियो आहे असांजे ॿावंजाह अख़रनि वारे सिंधी सूरत खती में टेवीह अख़र अरबीअ जा आहिनि चारि अखर फारसीअ जा आहिनि ॿ अखर संस्कृत जा اکھر ऐं टेवीह अखर सिंधीअ जा आहिनि इहा आहे असांजी सिंधी सूरत खती ऐं उनजो गुणगुन्यादि बुन उनखां पोइ अचूं था ग्रामर ग्रामर छा आहे ऐं ग्रामर छा खे चइबो आहे कंहिं बि देस मुल्क़ इलाइक़े जी ॿोली दुरुस्त नमूने में पढ़णु ॻाल्हाइणु लिखण जे उसूलनि क़ायदनि खे ग्रामर चइबो आहे नोट <NOTE> में मूं ॾिनो आहे त ग्रामर जेको आहे उहो अंग्रेज़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे ग्रामर ग्रामर अंग्रेज़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे उनखे सिंधीअ में व्याकरण ऐं अरबीअ में इल्मु सिर्फ़ु न हु आहे मूंखे यादि थो पए त गुज़िरियल कुझु सालनि में जिन इदारनि हिकु कदारे टेस्ट कंडक्ट कराई हुई इहा ई पी एस टी जी एस टीअ जी उन में सुवालु हुयो त ग्रामर खे सिंधीअ में छा चइबो आहे ग्रामर इल्म सर्फ न हो इल्म उरूज या व्याकरण सही जवाब आ है व्याकरण यह है ग्रामर ग्रामर बेसिकली गालहन जे कुछ किस्मन कानून उसूल जे बुनियाद ते ठाए भी आए हाणी गालहन जा केतरा किस्मा गाल है गालहन जा आठ किस्मा इंग्लिश में ता खबर आ देर देयर आर एट पार्ट्स ऑफ स्पीच ओए आए ने

इस्मु अरबी ॿोली जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी माना आहे नालो कंहिं माण्हूअ शे जाइ कमु हालति ऐं ख़ासियत जे नाले खे इस्मु चइबो आहे मिसालु रिदा ठीकु कुर्सी इस्कूल तोतो मोर बदक लिखति अमीरी ग़रीबी होशियारी वग़ैरह खे इस्मु चइबो आहे तव्हां जा दर्सी किताबनि जो मां मुतालो पई कयां त ॾिसां त केतिरी हदि ताईं उन्हनि में ग्रामर आहे

तव्हांजो जेको टें दर्जे जो दर्सी किताबु आहे उन्हनि जो चोथों नंबर सबक़ु हज़र तबूबकर सिद्दीक़ रज़ी अला ताला उनह जी मश्क में बि सुवालु ॾिनलु आहे त गिर इस्म छा आहे ऐं कंहिं जवाबु आहे त कंहिं बि साह वारे माण्हू जाइ शइ कमालत ऐं ख़ासियत जे नालनि खे इसम चइबो आहे पोइ मिसाल में केतिरा ई मिसाल ॾिनल आहिनि ऐं पोइ आहे त हिन सबक़ मां इस्म ॻोल्हे लिखो इस्म खां पोइ आहे ज़मीरु ज़मीरु माना बदिरां इफ़्ज़े या इफ़्ज़ अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जे बदिरां कमु अचनि तिनि खे ज़मीरु चइबो आहे मिसाल मां तूं तव्हां वहां आहिनि हुन वग़ैरह फ़ैल माना कमु अहिड़ा लफ़्ज़ जेकी इस्म जो या ज़मीर जो ईअं न आहे त ज़मीर जो या इस्म जो ॿिन्ही जो फ़ैल में अहिड़ा लफ़्ज़ जेकी इस्म जो या ज़मीर जो कमु या अमल ज़ाहिरु कनि त उनखे फहिल चइबो आहे या ईअं खणी चइजे त फहिल उहो लफ़्ज़ु आहे जेको जुमिले में हुअणु करणु थियणु सहणु पवणु वग़ैरह जी माना ॾेखारे त उनखे इस्म चइबो आहे हाणे जीअं मां चयो त इस्म सॉरी उनखे फहिल चइबो आहे जीअं मां मथे चयो त इस्म या ज़मीर जो हाणे ईअं बि त थी सघे थो न त अली ख़तु लिखी रहियो आहे अली इस्मु थियो ख़तु लिखी रहियो आहे उन जे कम खे ज़ाहिरु कयईं ऐं हू रांदि खेॾी रहियो आहे हू ज़मीरु थियो उन जे कम खे ज़ाहिरु कयईं ठीकु इहो आहे फ़ैल उन खां पोइ ज़रफ़ु ज़रफ़ु उहो लफ़्ज़ु जेको जुमिले में फैल सिफ़त ऐं ॿिए ज़रफ़ सां मिली करे रीति क़दुरु जाइ हाकारु नाकार ऐं वक़्त खे ज़ाहिरु करे तिनि खे ज़रफ़ु चइबो आहे आहिस्ते ठीकु आहे काल जेॾां तेॾां अॼु सुभाणे तेज़ु हाओ वग़ैरह थी सघे थो स्लाइड्स में तव्हांखे वधीक मिसाल नज़र ईंदा हुजनि पर मां वक़्तु बचाइण जे लाइ सिर्फ़ु कुझु मिसाल तव्हांखे ॿुधायां थी वधीक तव्हां पाण अगरि नोट करणु चाहियो त करे सघो था उनखां पोइ आहे सिफ़त सिफ़त माना सारा तारीफ़ सना एडजेक्टिव क्वालिटीस ठीकु आहे सिफ़त अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जो गुण अवगुण अंदाज़ मक़दार या रंग बदिलाए तिनि खे सिफ़त चइबो आहे मिसाल सुठो होशियारु जडो चालाकु नंढो वॾो वग़ैरह उन खां पोइ आहे हरफ़ु जरु हरफ़ु माना भर वारो या ज़ेरु ॾींदड़ु ऐं जरु माना कशिश या छिक अहिड़ा लफ़्ज़ जेकी No, जुमिले में इस्म या ज़मीर जे पुठियां कमु अचनि ऐं उनजो तालुक़ु ॿिए लफ़्ज़ सां ॾेखारियो आहे मिसाल जो जा जूं सां जे खे संदो मंझा हीअ किताबु कंहिंजो आहे हीअ अंब कंहिंजा आहिनि वग़ैरह वग़ैरह उनखां पोइ आहे हर हफ़ु जुमिलो जुमिलो माना ॻढढींदड़ु या जुदा कंदड़ सिर्फ़ु ॻंढींदड़ न ॻंढींदणु या जुदा कंदणु हरफ़ु जुमिलो उहो जुमिलो आहे उहो लफ़्ज़ु आहे जेको जुमिले में ॿिनि लफ़्ज़नि या जुमिले जे ॿिनि भाङनि या जुमिले जे ॿिनि हिसनि खे पाण में मिलाए या अलॻि करे त उनखे हरफ़ जुमिलो चइबो आहे मिसाल मगर जेकॾहिं तंहिं करे तॾहिं छाकाणि त अलबत्ता वग़ैरह अच्छा मां तव्हांखे हिकु ॿी ॻाल्हि हिते एड कंदी हलां त मां इन लाइ हर लफ़्ज़ जी माना ॿुधायां पई त काफ़ी मूं एम सी क्यू एस मारुज़ी सवालनि में इहा बि ॾिठा आहिनि त फ़ैल लफ़्ज़ जी माना छा आहे निदा जी छा आहे हरफ़ु जुमिलो छा आहे इन लाइ कोशिशि कयो त इस्म माना नालो ज़मीरु माना एफ़्ज़े या बदिरां फैल माना कमु ज़रफ़ु माना थां सिफ़त माना खूबी साराह सना या ख़ासियत ऐं पोइ कशिश या छिक ॾींदड़ कंदड़ हरफ़ जुमिलो जुदा कंदड़ या ॻंढींदड़ ऐं हरफ़ निदा सॾु कन सॾु या दाह इहे लफ़्ज़ बि तव्हां थोरो यादि करे छॾियो बल्कि तव्हांखे फिंगर टिप्स ते यादि हुअणु घुरिजनि हिन लाइ जो इहे आसान बेसिक कामन ॻाल्हियूं अचूं था हरफ़ निदा जे तरफ़ु हरफ़ निदा अहिड़ा लफ़्ज़ जिन मां ख़ुशी दिलि जा उधमा हैरत अजब धिका अरमान कावड़ अहसासात ऐं जो इज़हारु करे सघिजे त हुनखे हरफ़ निदा चइबो मिसाल <missal>, ओ oh, रे अड़े अफ़सोसु वाह वाह घोड़ाड़े अबोल वग़ैरह वग़ैरह तव्हांजे दरसी किताब मां हिकु सबक हुयो किंझर जो या मंछु ॾंढ जो शे शेर उन मां मां हिकु लफ़्ज़ु पढ़ियो हुयो ऐं उनजे एक्सरसाइज़ में बि हुयो त मार रुॻो छर ई छर अखि खुटी वञे पर पाणी नथो खुटे इहो जुमिलो हरफ़ निदा जो आहे मार अजब हैरत ठीकु आहे हीअ असांजो पहिरियों क्लास हुयो सिंधी सूरत खतीअ जो या सिंधी ॿोलीअ जो बुण बुनियादु ऐं ग्रामर जूं कुझु बुनियादी शयूं उनखां जीअं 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 कंहिं टॉपिक जे गहराईअ में वञिबो आहे त उहो वधीक दिलचस्पु ऐं असराइतो थींदो जो कुझु वधीक सुवाल दिलचस्पी बि ज़ाहिरु थींदी आहे बिल्कुलु ईअं ई जीअं मां दर्सी किताब मां बि ज़मीर जे कुझु क़िस्मनि जे हवाले सां ग्रामर जा सुवाल ॾिठा हुआ पर उहे इनशा नेक्स्ट क्लास में मुनासिब टाइम खे मदेनज़ रखंदे बेन क्लासिस में हीअ जेके अॼु ॻाल्हाइण जा अठ लफ़्ज़ पढ़िया आहिनि उन्हनि खे उन्हनि क़िस्म ऐं जो इस्तेमालु पढ़ंदासीं तेसी ताईं इजाज़त थींदा ऐं कमंट्स बॉक्स में कमैंट्स ऐं सें। सुवालु लाज़मी कंदा त जीअं असां पंहिंजे क्लासिस के जे वक्त जे खे ऐं तव्हांजे वक़्त जे हिसाब सां ज़रूरीयात खे मदेनज़र रखंदे क्लास या वधीक लेक्चर्स तयारु करे सिंधी थॉट सां गॾु रहो ऐंड थैंक यू सो मच फॉर इनफ सपोर्ट